Hello. Om Sri Gurubhyo Namaha Hari Om. Sayan devotees, today Guru Purnami. We have today 10 o'clock Abhishekam, Mahabhishekam. So now we are starting Ganapati Puja, Yahavachana, Raksha Bandhana, Diksha Dharana, 108 Kalasha, Pradhana Kalasha, Navagraha, Parivara Devata, Sadguru Sainatha, Kalasha Avahana, Archana, Puja, and then 7:30 we have Havan, Ekavruchati, Mahavruchati Havan. Please participate everyone. God bless you everyone. So now we are starting Guru Prarthana, Ganesh Puja. श्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतः शृण्वन्नोतिभिश्चेदसादनं प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजनीवती धीनामवित्रयवतो श्रीमहागणाधिपतये नमः श्रीमहासरस्वत्यै नमः श्री गुरुभ्यो नमः हरि ओम। न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैके अमृतत्वमानशुः परेण नाकन्निहितं गुहायां विभ्राजते तद्यतयो विशन्ति वेदान्तविज्ञानसुनिश्चितार्थाः संन्यासयोगाद्यतयः शुद्धसत्त्वाः ते ब्रह्मलोके तु परान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ति सर्वे दहरं विपापं परमेश्वरोधं यत्पुण्डरीकं पुरमध्यसर्गस्थं तत्रापि गहनं गगनं विशोकस्तस्मिन् यदन्तस्तदुपासितव्यम् यो वेदारोस्वरः प्रोक्तो वेदान्तेजः प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिरेनस्य यः परः स महेश्वरः। नारायणसमारम्भां शङ्कराचार्यमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्पराम्। गुरवे सर्वलोकानां भिषजे भवरोगिणां निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः। गुरुब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं सायिनाथं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमाम्यहम्। श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। गुरु प्रार्थना। ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुर्वाक्य मोक्षमूलं गुरुकृपा। जे जे स्थळे या मन जाय मारू
ते ते स्थळे सद्गुरुरूपतारू ज्या ज्या मुकुमस्तक हो गुरुदेव त्या त्या पदद्वंद ताराज सोहे ओम बृहस्पते अतियदर्जो अरेहाद्विभद्विभाति क्रतुमज्जनेखो जद्दीदयच्छवसरत प्रजा तत दशमा शूद्रवीणं देहि चित्रम् शांति शांति शांति। श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। Now we completed Guru Prarthana. Om Dihi Visvajata Vedo Bhagnan Nirvatam Mama Shobhishcha Mahtyamavaha Jivanancha Disho Disha Deepan Namaskutya दीपान् नमस्कृत्य आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु राक्षसां कुरुघण्टारवं तत्र देवताः वानराञ्छनं घण्टानादं कृत्वा ॐ देवीं वाचमजनयन्त देवास्तां विश्वरूपाः पशवो वदन्ति सा नो मन्त्रे शमोर्जन्दुहानाथेनुर्वागस्मानुपसुष्टुदेतु अयं मुहूर्तः सुमुहूर्तोऽस्तु। सुमुहूर्तकाले सूर्यादीनां नवानां ग्रहाणाम् अत्यन्त अनुकूल्यता फलसिद्धिरस्तु। यस्य वो नाम रूपाभ्यां या देवी सर्वमङ्गला तयोः संस्मरणात् पुंसां सर्वतो जयमङ्गलं। शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। तदेव लग्नं सुजनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीवते ते गृहं स्मरामि। यत्र योगीश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयोर्भूतिः। येषु नास्ति तेषां मङ्गलम् येषां हृदिस्थो भगवान् मङ्गलायतनं हरिः लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराभवः येषामिन्दीवरस्यामो हृदयस्थो जनार्दनः आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणे ओम लक्ष्मी नारायणाभ्यां नमः। ओम लक्ष्मी नारायणाभ्यां नमः। उमामहेश्वराभ्यां नमः। वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः। शुचि पुरन्दराभ्यां नमः। अरुन्धती वसिष्ठाभ्यां नमः। श्री सीतारामाभ्यां नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो महाजनेभ्यो नमो नमः। ओम आजम्या केशवाय स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः विक्रमाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः श्रीकृष्णाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः सोक्षिताय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्ण परब्रह्मणे नमः उत्तिष्ठन्तु पदपिशाचा एते भूमिभारकाः दिशाभिरोधिना ब्रह्मकर्म समारभे ओम भूः ओम भुवः ओम सुभः ओम महः ओम जनः ओम तपः ओम सत्यम् ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम भोज्यो धीरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्सुवरोम अयमा सर्वेऽपि जनानाम् उपात्तिजोदक्षेद्वारा श्री परमेश्वरं दिश्या श्री परमेश्वर प्रीत्यर्थं शुभाभ्यां शुभे शोभने मुहूर्ते श्री महाविष्णुराज्ञया प्रवर्तमानस्याद्य ब्रह्मणः तिथिव्राते द्विदौराः कल्पयोस्तमुद्रे कलियुगे प्रथमपादे क्रौञ्चद्वीपे रमणकवर्षे ऐरावतखण्डे मेरो पश्चिमदिग्भागे समस्तदेवता ब्राह्मण हरिहरसन्निधौ स्मृतमान व्यवहारिक समर्थ सद्गुरु साईनाथ दिव्य सन्निधौ स्मृतमान व्यवहारिक चंद्रमादीन स्वस्ति स्त्री प्लवनाम संवत्सरे दक्षिणायने ग्रीष्मर्तौ आषाढ़मासे शुक्लपक्षे पौर्णम्यां वासरः वासरस्तु शुभवासरे भृगुवासरे शुभनक्षत्रे शुभयोग शुभकरण एवं गुणविशेषण
विशिष्टायां शुभतिथौ श्रीपरमेश्वरमुद्दिश्य श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थम् अस्य देवदेवस्य अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य राजाधिराज योगिराज परब्रह्म श्री सच्चिदानंद समर्थ सद्गुरु साईनाथ देवता प्रीत्यर्थम गुरु पौर्णमी महापर्वणि पुण्य काले सद्गुरु साईनाथ देवता प्रीत्यर्थम अष्टोत्तर शत कलश महाभिषेकाख्ये कर्मणि श्रीमान श्रीमतः गोत्रः today all day sponsors we are chanting all day sponsor names श्रीमान श्रीमतः गोत्रः गोत्रोद्भवस्य बापल गोत्रोद्भवस्य हर्षवर्धन नामधेयस्य गीता नामधेयवत्याः समीर नामधेयस्य यजमानस्य पारट गोत्रोद्भवस्य भट्टै कुमार नामधेयस्य आर्तिका नामधेयवत्याः आर्या नामधेयवत्याः रेचल गोत्रोद्भवस्य आदित्य नामधेयस्य राजलक्ष्मी नामधेयवत्याः आदित्या नामधेयस्य अजिता नामधेयस्य सह कुटुम्बस्य यजमानस्य अननमहर्षि गोत्रोद्भवस्य मणिकण्ठन राज नामधेयस्य आर्भुगम आयल्यन नक्षत्र जातस्य रेखा अविटन नक्षत्र जातस्य तनुश्री पूर्ण नक्षत्र जातस्य विजुश्री नामधेयस्य रोहिणी नक्षत्र जातस्य सायगोत्रोद्भवस्य करुणाकर नामधेयस्य यजमानस्य असरणी नामधेयस्य प्रशांति नामधेयवत्याः प्रहर्षिका नामधेयवत्याः प्रहर्षक नामधेयस्य चरुकुमार गोत्रोद्भवस्य सतीश नामधेयस्य बाबू नामधेयस्य शिवा नामधेयस्य कोमली नामधेयवत्याः कार्तिक साई नामधेयस्य सहकुटुम्बस्य यजमानस्य पगिडिकुल गोत्रोद्भवस्य गुरुप्रसाद नामधेयस्य राघवेंद्र नामधेयस्य गिरिजा नामधेयस्य सह कुटुम्बस्य शिवगोत्रोद्भवस्य विश्वनाथन नामधेयस्य भरणी नक्षत्रजातस्य बालकुमार नामधेयस्य हस्त नक्षत्रजातस्य सुशीला अश्विनी नक्षत्रजातवत्याः निमल साई हस्त नक्षत्रजातस्य रिया रेवती नक्षत्रजातस्य मोनिश साई पुरट्टाद नक्षत्रजातस्य जानकी उत्तरायण नक्षत्रजातस्य पळनिस्वामी उत्तर नक्षत्रजातस्य मुतलक्ष्मी नामधेयवत्याः अंबिका अनुषा नामधेयवत्याः करुपमाळ नामधेयवत्याः यजमानस्य कतिरवण नामधेयस्य सह कुटुम्बस्य महर्षि गोत्रोद्भवस्य माधवनन नामधेयस्य बालसुब्रह्मण्यन नामधेयस्य चित्रलेखा नामधेयवत्याः शिविन नामधेयस्य श्रीका नामधेयवत्याः यजमानस्य धनकुल गोत्रोद्भवस्य राजेश नामधेयस्य ज्योतिका नामधेयवत्याः साई कृतिका नामधेयवत्याः साई विख्यात नामधेयस्य पेंटय नामधेयस्य बालमणि नामधेयवत्याः भरत नामधेयस्य अश्विता नामधेयवत्याः शिवगोत्रोद्भवस्य वैष्णव नामधेयस्य भैरप्पा नामधेयस्य वैष्णवी नामधेयवत्याः विहान नामधेयस्य अमृता नामधेयवत्याः ईशा प्रसाद नामधेयस्य रत्ना नामधेयवत्याः अक्षय नामधेयस्य श्रुति नामधेयवत्याः स्फूर्ति नामधेयवत्याः गिरीश नामधेयस्य सनगपौड गोत्रोद्भवस्य श्रीनिवास नामधेयस्य श्रीजिता नामधेयवत्याः योगिता नामधेयवत्याः अंजलि नामधेयवत्याः राजेश्वरी नामधेयवत्याः मधुडंगर गोत्रोद्भवस्य आदिनारायण रेड्डी नामधेयस्य नीलिमा नामधेयवत्याः उत्तरफल्गुनी नक्षत्रजातवत्याः नित्या नामधेयवत्याः विशाखा नक्षत्रजातवत्याः निधि नामधेयवत्याः श्लेषा नक्षत्रजातवत्याः निष्ठा नामधेयवत्याः श्लेषा नक्षत्रजातवत्याः कौणसगोत्रोद्भवस्य श्रीकर नामधेयस्य आर्याहि नामधेयवत्याः अनघा नामधेयवत्याः दिनकर नामधेयस्य चंद्रकला नामधेयवत्याः श्वेता नामधेयवत्याः धृति नामधेयवत्याः पशुपतिगोत्रोद्भवस्य सुनील कुमार नामधेयस्य अरुणा नामधेयवत्याः दर्शिका नामधेयवत्याः ईशा नामधेयस्य दर्शन वर्मा नामधेयस्य लक्ष्मम्मा नामधेयवत्याः कमलम्मा नामधेयवत्याः वेणुगोल्डगोत्रोद्भवस्य वेंकट नामधेयस्य माधवी नामधेयवत्याः साईगोत्रोद्भवस्य नव्या नामधेयवत्याः ऋत्विक नामधेयस्य श्रीवत्सगोत्रोद्भवस्य दूर्वासला नामधेयस्य निर्मला नामधेयवत्याः अगस्त्य गोत्रोद्भवस्य विलास नामधेयस्य पल्लवी नामधेयवत्याः मीनल नामधेयस्य आनंद नामधेयस्य विरदिनोळ गोत्रोद्भवस्य हरीश नामधेयस्य श्रीला नामधेयवत्याः महिका नामधेयवत्याः कौशिक गोत्रोद्भवस्य विनायक विठ्ठल नामधेयस्य विनायक पद्मावती नामधेयवत्याः श्रीवंत साई नामधेयस्य शिवगोत्रोद्भवस्य मीनाक्षी नामधेयवत्याः कदिरेशन नामधेयस्य चिदंबरम नामधेयस्य अनिता नामधेयवत्याः वसिष्ठ गोत्रोद्भवस्य पवन नामधेयस्य उमा नामधेयवत्याः सोहम नामधेयस्य अनिकेत नामधेयस्य अनिरुद्ध नामधेयस्य वसिष्ठ गोत्रोद्भवस्य पवन नामधेयस्य सागरकुटुम्बस्य गणवस गोत्रोद्भवस्य पदमाकर नामधेयस्य सुनीता नामधेयवत्याः अनिल नामधेयवत्याः श्रेयज नामधेयस्य साई गोत्रोद्भवस्य सुनील नामधेयस्य मोना नामधेयस्य काशिश नामधेयस्य निष्ठा नामधेयवत्याः दक्षा नामधेयवत्याः विष्णुगोत्रोद्भवस्य श्वेत नामधेयस्य सत्यनारायण नामधेयस्य विद्या नामधेयवत्याः भरद्वाज गोत्रोद्भवस्य प्रसाद नामधेयस्य सहकुटुम्बस्य कश्यप गोत्रोद्भवस्य अरविंद रेखा नामधेयस्य आयुष सनयन्या नामधेयवत्याः कुशिका गोत्रोद्भवस्य राजु नामधेयस्य राधामूर्ति नामधेयवत्याः शिवगोत्रोद्भवस्य
अक्षरानामधेयवत्याः मीनल नारायणनामधेयस्य मैत्रेयसुपुत्रोद्भवस्य रामनामधेयस्य श्रीवल्लीनामधेयवत्याः साई विनयानामधेयवत्याः साई अनीशनामधेयस्य वेनकलगोत्रोद्भवस्य वेंकटनामधेयस्य जयन्तीनामधेयवत्याः प्रीतिकानामधेयवत्याः चित्तनौलगोत्रोद्भवस्य विवेकनामधेयस्य चन्दनानामधेयवत्याः निष्ठानामधेयवत्याः इवन्नामधेयस्य सद्गुणानामधेयवत्याः वैकुण्ठगोत्रोद्भवस्य पालरेड्डिनामधेयस्य हनुमरेड्डिनामधेयस्य सुजनानामधेयवत्याः मनोहर्षगोत्रोद्भवस्य समुद्रनामधेयस्य भव्यानामधेयवत्याः श्रेयसनामधेयस्य विपरसिद्धगोत्रोद्भवस्य माधवनामधेयस्य शारदानामधेयवत्याः साईनामधेयस्य सुदर्शननामधेयस्य नागगोत्रोद्भवस्य वेंकटरमणारावनामधेयस्य शैलजानामधेयवत्याः श्रीकरनामधेयस्य नागश्रेयसनामधेयस्य नागमल्लिगोत्रोद्भवस्य किरणकान्तनामधेयस्य स्फूर्तिनामधेयस्य अरुणानामधेयस्य यजमानस्य महाशान्तकुलगोत्रोद्भवस्य श्रीनिवासनामधेयस्य लावण्यानामधेयवत्याः चरिष्मानामधेयवत्याः आर्याहीनामधेयवत्याः आद्यानामधेयवत्याः राघम्मानामधेयवत्याः पगडाल विष्णुगोत्रोद्भवस्य राजूनामधेयस्य नटराजनामधेयस्य अर्चनानामधेयवत्याः समर्थनामधेयस्य समृद्धनामधेयस्य सूर्यगोत्रोद्भवस्य नरसिंहनामधेयस्य सुमित्रानामधेयस्य सहकुटुम्बस्य आरट्यगोत्रोद्भवस्य कृष्णारेड्डिनामधेयस्य प्रवीणानामधेयवत्याः श्रीहितनामधेयस्य रोहितनामधेयस्य वाचसगोत्रोद्भवस्य धर्मेन्द्रपण्ड्यानामधेयस्य निशा ज्येष्ठानक्षत्रजातवत्याः निश्वा ज्येष्ठानक्षत्रजातस्य शर्मिष्ठानामधेयवत्याः इलाभेन्नामधेयस्य प्रियाङ्कानामधेयवत्याः रुचितानामधेयवत्याः छायानामधेयवत्याः पार्थनामधेयस्य जितेन्द्रानामधेयस्य रचिन्नामधेयस्य तेजस्नामधेयस्य कश्यपगोत्रोद्भवस्य दशरथपटेलनामधेयस्य रमीलानामधेयस्य दीपकरीणा पालयनामधेयस्य जियानामधेयवत्याः सीमानामधेयवत्याः काव्यानामधेयवत्याः नव्यानामधेयवत्याः शिवगोत्रोद्भवस्य हनिका पटेलनामधेयस्य रोहित पटेलनामधेयस्य पूर्णिमा पटेलनामधेयस्य ध्रुव पटेलनामधेयस्य अत्रिगोत्रोद्भवस्य परेशा पटेलनामधेयस्य अंबुबाईनामधेयस्य पीतुलनामधेयस्य नीरुबेनामधेयस्य रोशिनीनामधेयवत्याः वृन्दानामधेयवत्याः अयन्नामधेयस्य पार्थनामधेयस्य साईगोत्रोद्भवस्य पीयूष पटेलनामधेयस्य कल्पना पटेलनामधेयस्य साई कश्यपगोत्रोद्भवस्य रमेश पटेलनामधेयस्य बालुभाईनामधेयस्य रविलाबेनामधेयस्य शिवमनामधेयस्य रीतानामधेयवत्याः निरंगनामधेयस्य अमीशीनामधेयवत्याः कुणालनामधेयस्य ईशाननामधेयस्य साईगोत्रोद्भवस्य सेजलनामधेयस्य पटेलनामधेयस्य जनकुमार पटेलनामधेयस्य आर्या पटेलनामधेयस्य सहकुटुम्बस्य यजमानस्य साई कश्यपगोत्रोद्भवस्य विजयी पटेलनामधेयस्य सरोजबेन्नामधेयस्य वीरनामधेयस्य जयनामधेयस्य कश्यपगोत्रोद्भवस्य मितेश पटेलनामधेयस्य मोनिकानामधेयवत्याः कृतुनामधेयवत्याः ऋतुनामधेयस्य बालुभाईनामधेयस्य उषाबेन्नामधेयवत्याः जोन्नाडगोत्रोद्भवस्य कार्तिकनामधेयस्य गायत्रीनामधेयवत्याः श्लोकानामधेयवत्याः कौशिकगोत्रोद्भवस्य सुधीर्नामधेयस्य अनुराधानक्षत्रजातस्य कस्तूरी आश्लेषनक्षत्रजातस्य राघव पूर्वभाद्रानक्षत्रजातस्य शिवगोत्रोद्भवस्य भुविराजनामधेयस्य राजस्वनीनामधेयवत्याः अश्विनीनामधेयवत्याः कश्यपगोत्रोद्भवस्य स्वरमणीनामधेयवत्याः रामचन्द्रनामधेयस्य माया गोमतीनामधेयवत्याः समीरनामधेयस्य विष्णुनामधेयस्य सरस्वतीनामधेयस्य कश्यपगोत्रोद्भवस्य मुदुनोडगोत्रोद्भवस्य कोदण्डरामरेड्डिनामधेयस्य रमादेवीनामधेयवत्याः रघुरामरेड्डिनामधेयस्य प्रियाङ्कानामधेयवत्याः अभिरामरेड्डिनामधेयस्य आदौळगोत्रोद्भवस्य नरेन्द्रनामधेयस्य सुशीलानामधेयवत्याः ऐश्वर्यानामधेयवत्याः करिष्मानामधेयवत्याः कृष्णानामधेयस्य अमितनामधेयस्य कियन्नामधेयस्य सिमरन्नामधेयस्य सूर्यनामधेयस्य यजमानस्य गोत्रोद्भवस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य रविनामधेयस्य शेषुनामधेयस्य गोपालनामधेयस्य सिन्धुनामधेयवत्याः अर्जुननामधेयस्य श्रीनामनामधेयस्य शिवगोत्रोद्भवस्य शङ्करनामधेयस्य इन्दिरानामधेयवत्याः शैलजानामधेयवत्याः करणनामधेयस्य शेषु शर्मानामधेयस्य सहकुटुम्बस्य यजमानस्य पगिडबालगोत्रोद्भवस्य सुधाकरेड्डिनामधेयस्य यजमानस्य सुनीतानामधेयवत्याः विनीतानामधेयवत्याः मुदिमलगोत्रोद्भवस्य श्रीरामनामधेयस्य श्रीदेवीनामधेयवत्याः वंशीनामधेयस्य अन्वितनामधेयस्य अनीशानामधेयवत्याः पोगनोडगोत्रोद्भवस्य इंद्रसेनारेड्डिनामधेयस्य सवितानामधेयवत्याः सुनीलनामधेयस्य शारिणीनामधेयवत्याः शारेशनामधेयस्य अनिलनामधेयस्य सुष्मानामधेयवत्याः श्रीवितानामधेयवत्याः कनकुनोडगोत्रोद्भवस्य जनार्दनरेड्डिनामधेयस्य हिमजानामधेयवत्याः हरियांशनामधेयस्य हिमवदीनामधेयवत्याः कश्यपगोत्रोद्भवस्य सहकुटुम्बस्य वालिकुम्भमहर्षिगोत्रोद्भवस्य साजन्नामधेयस्य सुजातानामधेयवत्याः मनुनामधेयस्य जमुनारेड्डिनामधेयवत्याः विजयकुमारीनामधेयवत्याः गोविन्दपालगोत्रोद्भवस्य मुरलीधररेड्डिनामधेयस्य माधवीनामधेयवत्याः अनीशनामधेयस्य ऋत्विकनामधेयस्य शिवगोत्रोद्भवस्य ऐरप्पानामधेयस्य शरवणनामधेयस्य सुधानामधेयवत्याः सन्पिकानामधेयवत्याः शरणिकानामधेयवत्याः विजयानामधेयवत्याः राजम्बाळनामधेयस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य रवि शर्मानामधेयस्य शेषु गोपाल सिंधु अर्जुननामधेयस्य श्रीरामनामधेयस्य कौणसगोत्रोद्भवस्य एकनाथ शर्मानामधेयस्य
अभय नारायणामधेयस्य महदीनामधेयत्याः भागवतोद्भवस्य पवननामधेयस्य दीप्तीनामधेयत्याः चित्तानक्षत्रजातस्य अनीश मृगशिरानक्षत्रजातस्य आदेश उत्तराभाद्रानक्षत्रजातस्य गौतमोत्तरोद्भवस्य रङ्गारावनामधेयस्य गीतानामधेयत्याः रामनामधेयस्य कृष्णनामधेयस्य साई जुलियन्नामधेयस्य भवानीनामधेयत्याः वर्णगोत्रोद्भवस्य नागमल्लेश्वरनामधेयस्य गौरी भरणी नक्षत्रस्य सुनीतनामधेयस्य सुजीतनामधेयस्य वत्सगोत्रोद्भवस्य सौरभनामधेयस्य अमूलनामधेयस्य सुमन्तनामधेयस्य सौदामिनीनामधेयत्याः वलटगोत्रोद्भवस्य आनन्दनामधेयस्य पूर्वाषाढानक्षत्रजातस्य वन्दना मल्लिकानामधेयत्याः सदृशानक्षत्रजातस्य श्रीवत्सगोत्रोद्भवस्य साई सौम्या पूर्वाभाद्रानक्षत्रजातस्याः श्रियन् साई अनुराधानक्षत्रजातस्य यजमानस्य विश्वामित्रगोत्रोद्भवस्य अनिलबाबुनामधेयस्य दुर्गाविनयनामधेयत्याः प्रणीतसायिनामधेयस्य वार्धवसगोत्रोद्भवस्य चक्रवर्तिनामधेयस्य विशाखानक्षत्रजातस्य श्यामला स्वातिनक्षत्रजातस्याः शिवप्रिया पूर्वाषाढानक्षत्रजातस्य प्रणील धनिष्ठानक्षत्रजातस्य पैडपालगोत्रोद्भवस्य चिन्मय रेवतीनक्षत्रजातस्य मेहर सुनीतानामधेयत्याः रेवतीनक्षत्रजातस्य मनोज्ञा आनन्दितानां मघानक्षत्रजातस्य अनुश्रिता उत्तराषाढानक्षत्रजातस्य साईगोत्रोद्भवस्य परैन्देनामधेयस्य हर्षनामधेयस्य सहकुटुम्बस्य कश्यपगोत्रोद्भवस्य जयीनामधेयस्य कल्पनानामधेयत्याः विनयानामधेयत्याः लिपिनामधेयस्य पूजानामधेयत्याः साहिलनामधेयस्य कश्यपगोत्रोद्भवस्य जितेन्द्रकुमारनामधेयस्य ममताकुमारनामधेयस्य आर्या साईकुमारनामधेयस्य अमोघ साईकुमारनामधेयस्य इदमानस्य गोत्रोद्भवस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य कृष्णानामधेयस्य चित्तानक्षत्रजातस्य श्रीवल्ली मघानक्षत्रजातस्य सहस्रा शतभिषानक्षत्रजातस्य शरण्या मानस शतभिषानक्षत्रजातस्य सरयू अश्विनीनक्षत्रजातस्य साईगोत्रोद्भवस्य कुलोत्तुङ्गन् उत्तरनक्षत्रजातस्य देवी हस्तनक्षत्रजातस्य किमिन् कृत्तिका संध्या मूलनक्षत्रजातस्य नवीन विशाखनक्षत्रजातस्य भरद्वाजगोत्रोद्भवस्य लता गणेशनामधेयस्य बृहदम्बाळनामधेयस्य पद्मावतीनामधेयत्याः श्री कैलाशनामधेयस्य सुदर्शनामधेयत्याः राममूर्ति शर्मानामधेयस्य शिवगोत्रोद्भवस्य मल्लिकार्जुननामधेयस्य अनिकानामधेयत्याः गंगाधरनामधेयस्य नीलानामधेयत्याः हुर्लिकोप्पीनामधेयस्य बिद्राकोप्पीनामधेयस्य सहकुटुम्बस्य पालवैगोत्रोद्भवस्य प्रभाकरनामधेयस्य समतादेवीनामधेयत्याः साईदीपनामधेयस्य प्रदीप्तीनामधेयत्याः कौण्डिजगोत्रोद्भवस्य प्रसादनामधेयस्य पद्मानामधेयत्याः काव्यानामधेयत्याः किरीटनामधेयस्य पैडिपालगोत्रोद्भवस्य वेंकट सत्यनारायण भरतनामधेयस्य संजना गौरानामधेयस्य कौण्डिजगोत्रोद्भवस्य रघुनामधेयस्य मृगशिरानक्षत्रजातस्य सरिता उत्तराषाढनक्षत्रजातस्य कीर्तिनामधेयत्याः कौण्डिजगोत्रोद्भवस्य रामराजनामधेयस्य पूर्णनक्षत्रजातस्य मीराराजनामधेयस्य स्वातिनक्षत्रजातस्य अशेषाराजनामधेयस्य पुरट्टादिनक्षत्रजातस्य लावण्याराजनामधेयस्य अविटन्नक्षत्रजातस्य यजमानस्य भागवतोद्भवस्य साई सुब्रह्मण्य सुरेश उत्तराषाढनक्षत्रजातस्य सुधाकर शर्मा पुष्यमी नक्षत्रजातस्य वेंकट नागप्रसन्न उत्तराषाढनक्षत्रजातस्य शांतिकुमारी नामधेयत्याः धनिष्ठा नक्षत्रजातस्य लक्ष्मी नाग साई श्रुति नामधेयत्याः पुब्बा नक्षत्रजातस्याः षण्मुख साई साकेत नामधेयस्य रेवती नक्षत्रजातस्य शिव गोत्रोद्भवस्य शंकर इंदिरा नामधेयत्याः शैलजा करण नामधेयस्य विश्वामित्र गोत्रोद्भवस्य श्रीधर मृगशिरा नक्षत्रजातस्य सुकन्या भरणी नक्षत्रजातस्य मीरा मृगशिरा नक्षत्रजातस्य शिवगोत्रोद्भवस्य सुधीर शशिधर नामधेयस्य पूय नक्षत्रजातस्य दीपिका नामधेयत्याः पूर्व नक्षत्रजातस्य तेजस नामधेयस्य रोहिणी नक्षत्रजातस्याः विराजन रोहिणी नक्षत्रजातस्य कश्यपगोत्रोद्भवस्य सुवास नामधेयस्य सुष्मा नामधेयत्याः विस्मयी नामधेयस्य पार्थ नामधेयस्य पेडपालगोत्रोद्भवस्य वेंकटपूर्ण चंद्रशेखर रोहिणी नक्षत्रजातस्य अनुला नामधेयत्याः स्वाति नामधेयत्याः हरिका नामधेयत्याः मखा नक्षत्रजातस्य रोहन साई सतभिषा नक्षत्रजातस्य पालोटगोत्रोद्भवस्य वेंकटरमण ज्येष्ठा नक्षत्रजातस्य वसुधा नामधेयत्याः मृगशिरा नक्षत्रजातस्य अनीश श्रवण नक्षत्रजातस्य आशीष श्रवण नक्षत्रजातस्य पशुपुनोळगोत्रोद्भवस्य विनय नामधेयस्य सुदेशना नामधेयत्याः लक्ष्मी नामधेयत्याः ईशा नामधेयत्याः सहकुटुम्बस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थम् ओम श्रीमान श्रीमतः गोत्रः
ओम श्रीमान श्रीमतः गोत्रः भरद्वाज गोत्रोद्भवस्य श्रीनिवास रघुप्रसाद नामधेयस्य अनुराधा नक्षत्रजातस्य धर्मपत्न्याः जयलक्ष्मी नामधेयवत्याः आर्द्रा नक्षत्रजातस्याः श्रीनिधि नामधेयवत्याः पूर्वा भाद्रा नक्षत्रजातस्याः हासिनी नामधेयवत्याः आश्लेषा नक्षत्रजातस्य सहकुटुम्बस्य आयुष्याभिवृद्ध्यर्थं गंगाधरराव नामधेयस्य धर्मपत्न्याः द्राक्षायणी देवी नामधेयवत्याः सहकुटुम्बस्य. Repeat after me and everyone. Asmakam saha kutumbanam. Chant your gotram, your name everyone. Ayuhu, Arogya, Aishwarya, Abhivruddhi, Ardham, Dharmartha, Kamya Moksha, Chaturvidha, Phala, Purushartha, Siddhyartham, Guru Paurnami, Mahaparavadi, Punyakale, Sadguru, Sainatha, Prityartham, Ashtottara, Shatakalasa, Purvaka, Navagraha, Pradhana, Kalasha, Avahana, Archana, Akye, Karmani, Adau, Nirvighna, Parisama, Avapti, Ardham, Sri Mahaganapati, Pujancha, Karishe. ओम या फलनीर्या फला पुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पति प्रसूतास्तानो मुञ्चन्त्वगुंहसाः फलं मनोरथ फलं पुत्रपौत्र प्रवर्धनं यस्मात् तस्मात् सौम्ये स्यात् अतः शान्तिं प्रयच्छ मे तरङ्गकलशाराधनं करिष्ये कलशं कन्थपुष्पाक्षतेर्भ्यच्च कलशस्य मुखे कृष्णकण्ठेरुद्रसमाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृताः कुक्षोरुसागराः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा अर्गवेदो धैर्वेदः सामवेदोऽख्यथर्वणः अङ्गैश्च सहिताः सर्वे कलशाम्बुसमाश्रिताः आकलशे एकदावपवित्रे परिचिरे मुक्तेर्येषु वर्तते आपोवादिकं सर्वं विश्वा भूतान्यापः प्राणावा आपः पशवः आपो नमापो मृतमापः सम्राडापो विराडापः स्मराडापः छन्द पुष्यापो ज्योति पुष्यापो यजोक्षापः सत्यमापः सर्वा देवता आपो पूर्ववस्सुवरापो गंगे यमुने चैव गोदावरी सरस्वती तर्पते सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु कावेरी तुङ्गभद्रा च कृष्णवेणी च गौतमी भागीरथी च विख्याता पञ्चगङ्गाः प्रतिष्ठिताः आयान्तु सद्गुरु साईनाथ अष्टोत्तरशतकलशपूजार्थं दुर्गक्षेकारकः कलशोदकेन पूजाद्रव्याणि सम्प्रोक्ष्य देवं सम्प्रोक्ष्य आत्मानं च सम्प्रोक्ष्य तरङ्गप्राणप्रतिष्ठापनं करिष्ये ओम श्री देवदत्तादिक्षुप्रणप्राणमेवोपदेभोगं योगस्य वसूर्यमुच्चरन्त मनोदेवलयानस्वस्ति अमृतं वै प्राणामृतमाप प्राणानेव यथा स्थानमुपक्वैते स्वामिन् सर्वजगन्नाथाय यावत् पूजावसानकं तावत् त्वं प्रीतिभावेन बिम्बेऽस्मिन् सन्निधिं कुरु स्थिरो भव वरदो भव सुमुखो भव सुप्रसन्नो भव स्थिरासनं कुरु ध्यानं गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनाम् उपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतिभिस्सीदसादनं श्रीमहागणाधिपतये नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आवाहनं समर्पयामि नवरत्नखचितहेम सिंहासनं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि उपचारिकस्नानम् अपोष्ठामयोभवस्थानम् ऊर्जेधातन महिर्णा यदिच्छते योऽस्यवतमोदशस्तस्य भाजे देहनः उच्यतेरवमातरः तस्मारङ्गमामभो यस्य क्षजा जजन्मथा आपो जनयथा जनः शुद्धोदकस्नानं समर्पयामि स्नानान्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि वस्त्रम् अभिवस्त्राः सुतरानिर्षापितेनो सुदुघाः पूजमानः अभिचन्द्राभर्तवेनो हिरण्याभ्यस्वाः निर्जनो देवसोम श्रीमहागणाधिपतये नमः वस्त्रार्थं अक्षतान् समर्पयामि यज्ञोपवीतं परं पवित्रं प्रजापतेर्यसहजं पुरस्तादु आयुष्यमग्र्यं मृदं च शुभ्रं यज्ञोपवीतं परमस्तु तेजः श्रीमहागणाधिपतये नमः यज्ञोपवीतार्थम् अक्षतान् समर्पयामि गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टाङ्गरीशिनीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपक्वये स्त्रियं श्रीगन्धं समर्पयामि अलङ्करणार्थं हरिद्रादि कुङ्कुमविलेपनं समर्पयामि पुष्पैः पूजयामि
अक्षतैः पूजयामि। ओम सुमुखाय नमः, ओम एकदन्ताय नमः, ओम कपिलाय नमः, ओम गजकर्णकाय नमः, ओम लंबोदराय नमः, ओम विकटाय नमः, ओम विघ्नराजाय नमः, ओम धूमकेतवे नमः, ओम गणाधिपाय नमः, ओम गणाध्यक्षाय नमः, ओम भालचंद्राय नमः, ओम गजाननाय नमः, ओम वक्रतुंडाय नमः, ओम शूर्पकर्णाय नमः, ओम हेरंबाय नमः, ओम स्कंदपूर्वजाय नमः, ओम सर्वसिद्धिप्रदायकाय नमः, ओम ईश्वरपुत्राय नमः, ओम मूषिकवाहनाय नमः, ओम कुमारगुरवे नमः, ओम श्री महागणाधिपतये नमः। नानाविध परिमल पत्र पुष्प अक्षतान् समर्पयामि। ओम भवाय देवाय नमः, ओम शर्माय देवाय नमः, ओम ईशानाय देवाय नमः, ओम पशुपतये देवाय नमः, ओम रुद्राय देवाय नमः, ओम उग्राय देवाय नमः, ओम भीमाय देवाय नमः, ओम महतो देवाय नमः। नानाविध परिमल पत्र पुष्प अक्षतान् समर्पयामि। धूपं वनस्पतिर्भवेर्दिव्ये नानागन्धैः सुगन्धः आग्रहे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां। श्रीमहागणाधिपतये नमः। धूपमाघ्रापयामि। साज्यं त्रिवर्गसंयुक्तं वह्निना योजितं प्रियं गृहाणमङ्गलं दीपं तैलोक्यं दिविरापः भक्त्या दीपं प्रयच्छामि। देवाय परमात्मने त्राहिमां नरकात् घोरात् दिव्यज्योतिर्नमोऽस्तुते। धूपदीपान्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि। नैवेद्यं वो प्लेट ले मैं लेता हूँ। एक सेकंड सॉरी नैवेद्यं भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। सच्चिन्वर्तेनः प्रशिञ्चामि। अमृतमस्तु अमृतोपस्तरणमसि स्वाहा। श्रीमहागणाधिपतये नमः। अवसरार्थं मधुरफलान् निवेदयामि। ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम ज्ञानाय स्वाहा, ओम दानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा। मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि। अमृताभिधानमसि उत्तरापोषणं समर्पयामि। हस्तो प्रक्षालयामि, पादौ प्रक्षालयामि। शुद्ध आचमनीयं समर्पयामि। ताम्बूलं पूगीफलैः नागवल्लीदलैरिदं मुक्ताचूर्णसमायुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यतां। श्रीमहागणाधिपतये नमः। ताम्बूलं समर्पयामि। ताम्बूलचूर्णानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि। मङ्गलनीराजनम्। ओम घोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते स्तोत्ररूपेभ्यः मङ्गलनीराजनं दर्शयामि। नीराजनानन्तरं शुद्ध नीराजनं दर्शयामि। नीराजनानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि। हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव। जय बोलो गणेश महाराज की जय। ओम मंत्रपुष्पं सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्नराजो गणाधिपः धूमकेतुर्गणाध्यक्षः बालचन्द्रो गजाननः वक्रतुण्डश्चोत्पकर्णो हेरम्बस्कन्दपूर्वजः षोडशीतानि नामानि यः पठेत् श्रुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। श्रीमहागणाधिपतये नमः। दिव्य सुवर्ण मंत्रपुष्पं समर्पयामि। यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणपदे पदे। पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापशम्भवः। त्राहिमां कृपया देवा शरणागतवत्सलान्यथा शरणं नास्ति। त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष गणाधिपा। मनसा आत्मप्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि। छत्रं धारयामि चामरं वीजयामि नृत्यं दर्शयामि गीतं श्रावयामि यथाशक्तिपूजां समर्पयामि। यस्य समुच्चाजनामोपचारपूजाक्रियादिषु न्यूनं सम्पूर्णदाम्यादि सद्यो वन्दे तमच्युतं। मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं गणाधिपा यत्पूजितं मया देव परिपूर्णन्तरस्ते। अनया ध्यानावाहनादि षोडशोपचारपूजयाय भगवान् सर्वात्मकः श्रीमहागणपतिदेवता सुप्रीतः सुप्रसन्नो वरदो भवतु। गणपतिप्रसादं शिरसा गृह्णामि। शतमानं भवति शतायुः पुरुषस्य तेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति। गणपति अनुग्रह सिद्धिरस्तु। शतमानं भवति शतायुः पुरुषस्य तेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति। गणपति अनुग्रह सिद्धिरस्तु। गणपति प्रसादं शिरसा गृह्णामि।
ओम यज्ञेन यज्ञमयन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् देहनाकं महिमानश्यन्ते त्रिपूर्वे साध्यासन्ति देवाः महागणपतिं यदा स्थानं प्रवेशयामि शोभनार्थे पुनः आगमनाय च वक्रतुण्ड महाकाय कोटिसूर्यसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा रिपीट आफ्टर मी वक्रतुण्ड महाकाय कोटिसूर्य समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव मम सर्वकार्येषु सर्वदा शोभनार्थे पुनः आगमनाय च ओम पूर्वोक्त एवं विशिष्टायां शुभदितौ श्री परमेश्वरमुद्दिश्य श्री परमेश्वर प्रीत्यर्थम् आतो महागणपति पूजानन्तरं गृहभूभाण्ड आत्मद्रव्यस्थल पदार्थ शुद्ध्यर्थं स्वस्ति पुण्याः वाचनं करिष्ये योग्यं मे वर्णसृतियो वज्राचमुडया तमवश्युराजके प्राक्कलसे वर्णमावाहयामि ओम भुव वर्णमावाहयामि ओम भुवा वर्णमावाहयामि ओम शुभा वर्णमावाहयामि ओम भूर्भुवस्वः वर्णमावाहयामि ब्रह्मजिज्ञानं प्रथमं पुरस्तात् श्रीमतस्सृजो वेन आवह वास्तवोष्पदे प्रतिजानि कृष्णान् स्वामेशो अनभिगो भवानः यद्वेमहे प्रतितन्नो विशस्व शन्न एतद्विपदेशज्जलुष्पदे दक्षिणकलसे वास्तुपुरुषमावाहयामि ओम भुव वास्तुपुरुषमावाहयामि ओम भुवः वास्तुपुरुषमावाहयामि ओम शुभः वास्तुपुरुषमावाहयामि ओम भूर्भुवस्वः वास्तुपुरुषमावाहयामि ब्रह्मजिज्ञानं प्रथमं पुरस्तात् श्रीमतस्सृजो वेन आवह अवध्रिया उपमास्य विष्टासरश्चयोनि वसरश्च विवह उत्तरकलसे ब्रह्माण्डमावाहयामि ओम भो ब्रह्माण्डमावाहयामि ओम स्वः ब्रह्माण्डमावाहयामि ओम भूर्भुवः स्वः ब्रह्माण्डमावाहयामि वर्णादि कलशदेवताभ्यो नमः ध्यान आवाहनादि षोडशोपचार पूजाहं समर्पयामि ओम पुण्याहं दीर्घमायुरस्तु शिवापस्सन्तु सौवनस्त्रियमस्तु अक्षरञ्जारिष्टञ्जास्तु ओम पुण्याहं दीर्घमायुरस्तु शिवापस्सन्तु शिवापस्सन्तु सौवनस्त्रियमस्तु अक्षरञ्जारिष्टञ्जास्तु ओम पुण्याहं दीर्घमायुरस्तु शिवापस्सन्तु सौवनस्त्रियमस्तु अक्षरञ्जारिष्टञ्जास्तु अच्युत प्रार्थित प्रेमिधा स्वच्युत अर्चन्त उद्रका उतपुरन्न सुष्पच्युत अच्युत प्रार्थित गन्धद्वानां दुराधर्षां नित्यपुष्टाङ्गरीशिनीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिहो भक्वये श्रियं गन्धाः पान्तु आयने देवरायणे दुर्वारोतु विष्णुनीः हृदाश्च पुण्डरीकाण्डसमुद्रस्य गृहाय मे अक्षताः पान्तु आयुष्यमस्तु पुष्पाणि पान्तु सौभाग्यमस्तु ताम्बूलानि पान्तु ऐश्वर्यमस्तु दक्षिणाः पान्तु बहुदेञ्चास्तु स्वश्रेयसमस्तु प्रजापतिः प्रीतागं शान्तिरस्तु यं कृत्वा सर्ववेदयज्ञक्रियाकरणकर्मारम्भा शुभाशोभनाः प्रवर्तन्ते तमः ओङ्कारमादिं कृत्वा भगवद्भृणग्नादः पुण्यं पुण्याहं वादयिष्ये वाच्यतां भद्रं कर्णे विष्णुयाम देवाः भद्रं पश्येमाख्यभृतचित्राः स्थिरैरङ्गैः स्तुष्टवागुंसस्तनोभिः विषेमदेवहितं विदायुः त्रिविणोदा त्रिविणोदस्तरस्य त्रिविणोदा शरणस्य प्रियं सतो त्रिविणोदा वीरपति विषन्नो त्रिविणोदा रासते दीर्घमायुः सविता पश्चादात् सविता पुरस्तात् सवितोत्तरात् सविता धनात्तात् सविता सर्वदात् सवितानो रासतां दीर्घमायुः नवो नवो भूतजायमानो नाम केतुर्षदा मे चक्रे भागं देवेभ्योपजिताच्चायुर्निद्रमा स्थिरति दीर्घमायुः नामवन्तं तदेवसे दीर्घायुत्वाय वच्चसे यस्मामृता कीर्णामन्यमानो वच्चं वच्चोजो हवीमि जातवेदोषोऽस्मादेः प्रजाभिरण्यमृतमस्याम् यस्मै त्वगं सुकृते जातवेदकुलोकमग्ने गुणवश्चोनं यस्मिन्नगं समुद्रणं वीरवन्तं गोमन्तकं रैणसदे स्वस्ति सत्त्वादिच्चामिषा प्रजामाजोत्तरञ्च दक्षिणकलशमादाय प्राक्कलशे किञ्चित् किञ्चित् उदकन्दन इति दीर्घमायस्तमनः समाधीयतां समाहितमनसः स्मः प्रसीदन्तु भवन्तः प्रसन्नाः स्मः शान्तिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु वृद्धिरस्तु विघ्नमस्तु आयुष्यमस्तु आरोग्यमस्तु स्वस्ति शिवकर्मास्तु कर्मसमृद्धिरस्तु वेदसमृद्धिरस्तु शास्त्रसमृद्धिरस्तु गृहे धनधान्य समृद्धिरस्तु इष्टसंपरस्तु ईशान्यां बहिर्देशे अरिष्टदर्शनमस्तु यत्पापं तत्प्रतिहतम् ईशान्यां बहिर्देशे अरिष्टदर्शनमस्तु यत्पापं तत्प्रतिहतमस्तु यच्छ्रेयस्तरस्तु शुक्रांगारक बुध बृहस्पति शनैश्च राहु केतु सोमसहितादित्य मुरुगा सर्वे ग्रहाः प्रियन्तां तिथि करणमूर्त जन्म नक्षत्र दिग्देवताः प्रियन्तां नैऋत्यां दिशि श्याम्यन्तो घोराणि श्याम्यन्तो पापानि श्याम्यन्तो इदयः प्रथमकलशे शुभानि वर्तन्तां शिवा नमस्सन्तु शिवा औषधयः सन्तु शिवा वनस्पतयः सन्तु अहोरात्रे समये स्याताम् उत्तरे
अग्निपुरोगा विश्वदेवाश्च प्रियन्तां माहेश्वरपुरोगा मातरः प्रियन्तां इन्द्रपुरोगा मरुद्गणाः प्रियन्तां वसिष्ठपुरोगा ऋषिगणाः प्रियन्तां श्रीविष्णुपुरोगा सर्वे देवाश्च प्रियन्तां अशेश्चन्दाविश्चाचार्या वेदायज्ञा दक्षिणाश्च प्रियन्तां ब्रह्मज ब्राह्मणाश्च प्रियन्तां ब्रह्मा विष्णु महेश्वराश्च प्रियन्तां यथा मेधे प्रियतां प्रीतां भगवान् नारायणः प्रीतां भगवान् स्वामी महासेनः प्रीतां भगवान् पर्जन्यः प्रीतां भगवान् प्रपितामहः सच्चा एता आशिषस्सन्तु पुण्यः वाच्यन्ता उत्कादेव शुक्रे सामगाय से ब्रह्मपुत्र इव सवनेशुकं ससी पुरुषे वायुर्य अभिचा सर्वतो न शुक्रे भद्रमावत विश्वतो न शुक्रे पुण्यमावत याजयायति प्रत्यर्वयाज्ञा पुण्येव लक्ष्मीः पुण्यामेव तल्लक्ष्मीं सम्भावयति पुण्यां लक्ष्मीं संस्कुरुते यत् पुण्यं नक्षत्रं तद्वत्कुर्वितो विषं यदा वै सूर्य उदेति अथ नक्षत्रं नैति यावत् तत्र सूर्यो गच्छेत् यत्र जघन्यं पश्येत् तावत् कुर्वीते यद्गारि स्यात् पुण्यः एव कुरुते ओ पुण्याः भवन्तु ओ प्रभवन्तु ओम पुण्याहं स्वस्तये वायुमो प्रवामहे सोमो स्वस्ति बृहस्पतिं सर्वगणं स्वस्तये स्वस्ति आदित्यासो भवन्तुरः आदित्यवदेनीयः पक्षे वेदस्वस्याः प्रीतिवच्छां स्वस्तिमभ्युज्यन्ति स्वस्ति वेदप्रीति स्वस्त्युज्यन्ति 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 स्वस्ति न इन्द्रो वृद्धस्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु अष्टो देवावसवस्सोम्यासः तिरस्रो देवैरजराश्रविष्टाः ते यज्ञं वाहान् वरिजसः पुरस्तात् संवत्सरेण मृदुः स्वस्ति मह्यं सह कुटुम्बाय शुद्धि वृद्धि अभ्युदय कर्मणे महाजनान् नमस्कुर्वाणाय आशीर्वचनम् अपेक्षमाणाय आयुष्मदे स्वस्ति भवन्तु ब्रुवन्तु आयुष्मदे स्वस्ति చెప్పండి मह्यं सह कुटुम्बाय शुद्धि वृद्धि अभ्युदय कर्मणे महाजनान् नमः कुर्वाणाय आशीर्वचनम् अपेक्षमाणाय आयुष्मते स्वस्ति भवन्तः ब्रुवन्तु आयुष्मते स्वस्ति ओगु स्वस्ति भवन्तः ब्रुवन्तु ओगु स्वस्ति अर्ध्यामस्तोमो सरयामवाचवानोभद्रं सरदेहो व्यातं यशोर्भकुम्भदगोश्वन्तरा भूतांशो अश्विनः काममप्रः सर्वावृद्धिवृद्धनयामिति तं वैति शिवपुरस्तात् प्रेमवच्छन्दोपमध्यक्षरेव वरिष्ठात् गायत्र्या सर्वतो द्वारस्यां परिभूयात् सर्वामृद्धिमाध्नोति सर्वामृद्धिमुध्नोति एवं वेदा अध्यात्महाव्येनं सोपसज्जा मित्रदेवं मित्रदेहिनोऽस्तु अनुराधानविषा वर्धयन्तः यतज्जीवमिरदस्तवीराः त्रीणि त्रीणि वै देवानां वृद्धानि त्रीणि छन्दागुंसि त्रीणि सवनानि त्रय इमे लोकाः अर्ध्यामेव तद्वीर्य येषु लोकेषु प्रतिष्ठति वामदक्षिणस्ताभ्यां दक्षिणोत्तरकर्षौ युगपत् गृहीत्वा अर्ध्यं भवन्तो प्रभवन्तु अर्ध्यता वृद्धिः समृद्धिः मुखसमं कलशमुद्धरेत् मुखसमङ्कलशमुद्धरेत् नमस्कारः मुखसमङ्कलशमुद्धरेत् स्वस्ति पुण्याः समृद्धिरस्तु स्वस्ति पुण्याः समृद्धिरस्तु स्वस्ति पुण्याः समृद्धिरस्तु वर्षशतसम्पूर्णमस्तु सकल भक्तजन गोत्राभिवृद्धिरस्तु शान्तिः पुष्टिस्तुष्टिश्चास्तु शुभगो शुभमस्तु पुनरभिगो ब्राह्मणेभ्यः शुभं भवतु सर्वसम्पदस्तु शुचिवो हव्यामृतः शुचीनागं शुचिगं विनोम्यद्धरगं शुचिभ्यः अर्धेन सत्यमृतसाप आयं सुजन्मानः सुजपावकाः यज्ञसुचरुदतमसुचर्विप्रसुजे कविः शुचिरोचदाहुतः उदग्ने शुचिस्तवशुक्राभ्राजन्ते यरते तव ज्योतिः दुष्यक्षयः हेतोर्मित्रमस्तवाम शुद्धं शुद्धेन साम्नः शुद्धैरुक्तैर्वा बुद्ध्वां समं शुद्ध आसीर्वा ममतु इन्द्रशुद्धो नागिः शुद्धशुद्धाभिरोधिभिः शुद्धोर्यं निधानार्य शुद्धोपमद्धि सौम्यः इन्द्रशुद्धो विनोर्यं शुद्धो पुत्राणि दाशुषे शुद्धो पुत्राणि जिज्ञसे शुद्धो वायुं शासति ब्राह्मणे स्वमृतगं हितं येन देवाः पवित्रेण आत्मानं मनोदेशनाः तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनर्तम प्राजापत्यं पवित्रं सुतोज्जामुखं हिरण्मयं तेन ब्रह्मविदो वयं भूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्य नीति सहमा पुनातु सोमस्वश्चावरणस्य मीचाः यवो राजा प्रवणाभिपुनातुम जातवेदा मोर्जयञ्चा पुनातु प्राच्यां दिशि देवात्यो मार्जयन्तां दक्षिणायां दिशि मासा पितरो मार्जयन्तां प्रतीच्यां दिशि गृहाः पशवो मार्जयन्तां उदीच्यां दिस्यापोषदेव वसन्तयो मार्जयन्तां ऊर्ध्वयां दिशि यज्ञसंवत्सरो यज्ञविधर्मार्जयन्तां एतेभ्यो ब्राह्मणेभ्यो नानागोत्रेभ्यो नानानामभ्यः श्रीलक्ष्मीनारायण उमामहेश्वरादित्यादि नवग्रहस्वरूपेभ्यः स्वस्ति पुण्यः वाचन मंत्र जप दक्षिणां मनसोत्साह मंत्र जप दक्षिणां
मनसोत्साह परिवधिरण्यं तुभ्यमहं सम्प्रददे नमः वास्तो अश्वदे प्रतिजाने कस्मात् स्वाविशोरमेव भवानः तद्मेव हे प्रतितन्नो जुषस्व चन्न एतद्विपदे सज्जरुष्पदे वास्तो अश्वदे सक्मया सर्वं सदा देदक्षेमि अन्मया नादमर्चः नावक्ष्यं तयोगे वरुणो दिव्यपादस्वस्ति वेस्तदानः अमीभा वास्तो अश्वदे विश्वरूपाण्यां विसन् सखादेव एदिनः शुभकं शुभं स्वस्तिरन्तारक्षमनिष्ठनिमिं महद्भूतं वायुसं देवतानाम् असुरघरमिन्द्रसकं समत्सु बृहद्य सोनाव विवारहिमा हम होमच मांगेर संकयम जसुश्चा त्रयं मनसा चिताक्षं परितपाटिशरणं प्रपद्ये सुस्थितं बाधे शुभयन्नोस्तु शुभकं शुभं शिवकं शिवं वरुणाय नमः यदा स्थानं प्रवेशयामि ओम पूर्वोक्त एवं गण विशेषण विशिष्टायां शुभजितो श्री परमेश्वर उद्देश्य श्री परमेश्वर प्रीत्यर्थम अष्टोत्तर शत कलश अभिषेकाख्ये कर्मणि दीक्षाधारणं रक्षाबंधन पूजां च करिष्ये रक्षाबंधन देवता सहित रक्षाबंधन देवताभ्यो नमः स्वामी सर्वजगन्नाथ प्राण प्रतिष्ठापनं करिष्ये ओम स्वामी सर्वजगन्नाथ यावत् पूजावसानकं तावत् त्वं प्रीतिभावेन बिम्बेऽस्मिन् सन्निधिं कुरु स्थिरो भव वरदो भव सुखो भव सुप्रसन्नो भव स्थिरासनं कुरु ध्यायामि आवाहयामि नवरत्नखचितैव सिंहासनं पादयोः पाद्यं हस्तयोः वर्ग्यं मुखेयाचमनीयं उपचारिकस्नानं वस्त्रं गन्धं पुष्पं रक्षाबन्धनदेवताभ्यो नमः गन्धं समर्पयामि गन्धं पुष्पं हरिद्रादि कुंकुम विलेपनं समर्पयामि धूपदीपात्रं धाजमनीयं समर्पयामि नैवेद्यं पूर्ववस्तुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् सच्चन्वर्तेन प्रयुञ्जामि अमृतमस्तमिदोपस्तर्पशीष्वारक्षाबन्धनदेवताभ्यो नमः मधुरफलान् निवेदयामि ॐ प्राणायुष्पावं वारायुष्पावं ज्ञानायुष्पावं दानायुष्पावं निर्माणायुष्पावं जीवज्जीवानिन्नुद्भयामि ताम्बूलादि सर्वोपचार पूजां समर्पयामि मङ्गलनीराजनम् ओम सम्राजं च विराजं च भिन्नीर्याजनो गृहे लक्ष्मी नमस्तस्यामि तया मासिकं सुर्यामि रक्षाबन्धनदेवताभ्यो नमः नीराजनं दर्शयामि नीराजनानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय धात मंत्र पुष्पं धाता तृणान् भुवनस्यैस्पतिर्देवकं सवितारमभिमादिशाहं इमं यज्ञमस्मिन्नोभा बृहस्पतिर्देवाः पान्तु यजमानन्यन्तादु दिव्यसुवर्ण मन्त्रपुष्पं समर्पयामि मनसा आत्मप्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि अनेन यथाशक्ति पूज्याय भगवान् सर्वात्मकः रक्षाबन्धनदेवता सुप्रीतः सुप्रसन्नो वरदो भवतु तत्स ब्रह्मार्पणमस्तु तदङ्ग रक्षाबन्धनपूर्वक दीक्षाधारणं करिष्ये गुरु पौर्णमी महापरवड़ी पुण्यकाले सद्गुरु साईनाथ प्रीत्यर्थम अष्टोत्तर शतकलश महाकलश अभिषेक पूर्वक यथाशक्ति हवन आख्ये कर्मणि आचार्यं ब्रह्माणं त्वां अहं वृणे अष्टोत्तर शत कलश
महाभिषेक पूर्वक यथाशक्ति हवन आख्ये कर्मणि आचार्यं ब्रह्माणं त्वाम् अहं वृणे। अष्टोत्तरशत कलश महाभिषेक पूर्वक यथाशक्ति हवन आख्ये कर्मणि आचार्यं ब्रह्माणं त्वाम् अहं वृणे। स्वीकरिष्यामि। अष्टोत्तरशत कलश महाभिषेक पूर्वक यथाशक्ति हवन आख्ये कर्मणि आचार्यं त्वाम् ब्रह्माणं त्वाम् अहं वृणे। अष्टोत्तरशत कलश महाभिषेक पूर्वक यथाशक्ति हवन आख्ये कर्मणि आचार्यं ब्रह्माणं त्वाम् अहं वृणे। ओम पर्याप्त्या अनन्तरायाय सर्वस्वमोदिरात्रोत्तममहद्भवति सर्वस्याप्त्यै सर्वस्य नित्यै सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति। शतमानं भवति शतायुः पुरुषः शतेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति। ओम पूर्वोक्त एवं विशिष्टायां शुभजितो श्री परमेश्वरमुद्दिश्य श्री परमेश्वर प्रीत्यर्थम गुरु पौर्णमी महाबरवणि पुण्य काले श्री परमेश्वरमुद्दिश्य श्री परमेश्वरमुद्दिश्य श्री परमेश्वर प्रीत्यर्थम श्री परमेश्वर मुद्दिश्य श्री परमेश्वर प्रीत्यर्थम गुरु पौर्णमी महाबरवणि पुण्य काले अष्टोत्तरशत कलश महाभिषेकाख्ये कर्मणि यथाशक्ति कलश आवाहनम्। अष्टोत्तरशत कलश आवाहनाख्यं कर्म करिष्ये। आदौ सद्गुरु साईनाथ देवता आवाहनं च करिष्ये। ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्याधिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं साईनाथं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमाम्यहम्। प्रधान कलशस्योपरि सद्गुरु साईनाथम् आवाहयामि। ओम दिगंबराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात्। गुरु दत्तात्रेय स्वामी देवताम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि। ओम ब्रह्मादेवानां पदवीः कवीनां ऋषिर्विप्राणां वैशोमृगाणां शेनो रुद्राणां कुस्मैर्दर्पणानां सोमः पवित्र पर्चेतिरेभन्नो ब्रह्मस्वरूप सद्गुरु साईनाथम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि। इदं विष्णुरुजक्रमे त्रेधानतदेवतं समूढमस्य भागं श्रे महाविष्णुस्वरूप सद्गुरु साईनाथम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि। ओम इदं कद्रुद्राय प्रचेतसे मेढिष्टमाय दिव्यसे योजे वशन्तमगं हृदे रुद्रस्वरूप सद्गुरु साईनाथम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि। तलंगा आदित्यादि नवग्रह आवाहनं च करिष्ये। ओम आकृष्टेन रजसा वर्तमानो निवेशेन प्रथमवच्चं च हिरण्येन सवितारथेन देवो यादिभुवना निपश्यन्नो दक्षिणदोतमुणे महेवतारं स्तुवेदसं अस्य यज्ञस्य सुकृतं कद्रुद्राय प्रचेतसे मेढिष्टमाय दिव्यसे
वजे वसन्तमुखं हृदे अधिदेवता प्रत्यधिदेवता सहित सूर्यग्रहम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम आप्याय स्मसमेत देवस्पदस्सोम वृष्णियं भवावानिश्च संगते ओप्सुमे सोमो ब्रवीदन्तर विश्वानिभेषजा अग्निं च विश्वशुम्भवमापस्य विश्वभेषजे गौरी विमाय सरलानि दक्षत्येकपदी द्विपदी सा चतुष्पदी अष्टापदी नवपदी बहुविशी सहस्राक्षरा परमेव्यो मन्नो अधिदेवता प्रत्यधिदेवता सहित चंद्रग्रहम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि अग्निन्दोतमणीमहे होतारं विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुकृतं कद्रुद्राय प्रचेतसे मे निष्ठमाय दिवसे ओजे वसन्तमुखं हृदे ॐ भूर्भुवस्सुवः अग्निर्मूर्धादेवकगत्तरः पृथिव्यायम् अभागं प्रेतागं सजन्मति शोना पृथ्वी भवान् क्षरानिवेशनि यच्छान सर्वसप्रथाः क्षत्रस्य पदनामयुगमितेन वदयामसि कामश्वं पोषे सर्वासनो मुडादिदृशे अधिदेवता प्रत्यधिदेवता सहित अंगारकग्रहम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम उद्बुद्ध्यस्वाज्ञापत्यार्क्यर्मिष्टा मूर्तिलकुं सजेधामयञ्च पुनः कृण्वग्स्त्वां पितरम्यवान् मन्वादागं सीत्वयन्तमेदम् इदं विष्णुर्विचक्रमेन्द्रधानदेवतं नमो नमस्य वागं सुरे सहस्रशीर्षः पुरुषः सहस्राक्ष सहस्रपाद सभूमिं विश्वतो वृत्वा अच्युतष्टदश अंगुलम् अधिदेवता प्रत्यधिदेवता सहित बुधग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि ब्रह्मज्ञानं प्रथमं पुरस्तात् श्रीमद्सृजो वेद नामः समुद्रया उपवासविष्टा सरस्तयोर्वसरश्च विवाह इन्द्रं भोविष्परस्परि हवामहे जनेभ्यः अस्माकमस्तु केवलः अधिदेवता प्रत्यधिदेवता सहित बृहस्पतिग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि ओम शुक्रन्ते अन्यते जदन्ते अन्यते शिरोभ्यः नेजौरिवासि विश्वायमायावजित्परामो भद्राते कुशन्नेराज इंद्राणी मासुनार्ष समुद्री महापस्त्रवं नक्यस्या परंचन जनसा मुरदेवती अधिदेवता प्रत्यधिदेवता सहित शुक्रग्रहम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम समग्रग्निभिस्करच्छन्नस्तवल सूर्यः ब्रह्मादो वात्परमापस्त्रिधा यमाय सोमगं सुनद यमाय योदाभिः यमगं यज्ञो गच्छक्तिदो दोरं कृतः प्रजापतेरत्वलेतान्यो विश्वाजातानि परिता बभूव यत्कामास्ते नमस्तन्नोस्तु वैकुस्यां भवतयोर्गीणाम् अधिदेवता प्रत्यधिदेवता सहित शनैश्चरग्रहम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि कयामश्चित्राभो द्वितीयसदावृतस्सखः कयासनिष्ठयामृता अयङ्गो पृथ्वीनिक्रमेण शृण्मात्रं पुनः पितरं च प्रियन् शुभः नमोऽस्तु सर्वेभ्यो यज्ञे च पृथिवीमनु ये अन्तरिक्षे ये दिवितेभ्यः सर्वेभ्यो नमः अधिदेवता प्रत्यधिदेवता सहित राहुग्रहम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम केतुं कृण्वन्न केतुमेपेशो वर्या अपेक्षते तम यत्परिजायितः तचित्र चित्रं जलयं तमस्मै चित्रक्षतचित्रतमं वयोताम् चन्द्रं रियं प्रवीणं बृहन्तं चित्रचित्राभिर्मृतेर्वस्वा ब्रह्मादेवानां पदवीकवीनां कुशलपुत्राणां वैशो मृगाणां रुद्राणां कृष्णधर्मणां सोमो पवित्र मर्चे जनेभन्नो अधिदेवता प्रत्यधिदेवता सहित केतुगणम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि तदंग परिवार देवता आवाहनं च करिष्ये ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् महागणपतिमावाहयामि स्थापयामि पूजयामि जातवेदसे सुरमावशोमोरादयत्वानिदः दिवेदः सनः पुरुषेति दुर्गा विश्वानामेव शुद्धं दुरिताच्चक्तिः दुर्गामावाहयामि दुर्गामावाहयामि स्थापयामि पूजयामि ओम ओम दिगंबराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात् गुरुदत्तात्रेयमावाहयामि स्थापयामि पूजयामि ओम दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामचंद्रः प्रचोदयात् ओम महादेव्यै च विद्महे रामपत्न्यै च धीमहि तन्नः सीताः प्रचोदयात् श्री सीता समेत रामचंद्र परिवारमावाहयामि स्थापयामि पूजयामि नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नः कृष्णः प्रचोदयात् ओम महादेव्यै च विद्महे कृष्णपत्न्यै च धीमहि तन्नो भामा तन्नो रुक्मिणी प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे कृष्णपत्न्यै च धीमहि तन्नो भामा प्रचोदयात् रुक्मिणी सत्यभामा समेत कृष्ण परिवारमावाहयामि स्थापयामि पूजयामि तद्रुद्राय प्रचेतसे मीढुश्चमाय दिव्यसे ओजे वसन्तमुखं हृदे गौरीमिमाचरणानि दक्षन्ते एकपदी द्विपदी सा चतुष्पदी अष्टापदी नवपदी बभूषी सहस्राक्षरा परमेभ्यो मन्नु गौरी सहित रुद्र परिवारमावाहयामि स्थापयामि पूजयामि
ओम शक्तिमेवना प्रणतो यत्र धीरा मनसा वाच ओम शक्तिमेवना यत्र धीरा मनसा वाचमत्कृता अत्र सखाय सख्या जानते लक्ष्मीदां लहते लक्ष्मीवाची श्री महालक्ष्मीं आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम प्रणो देवी सरस्वती प्रणो देवी सरस्वती वाजे भर्वाजनीपति धीनाम वित्रयवतु श्री महासरस्वती आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम कतरुद्राय प्रतिगोम जातवेदसे सुनवामशोमराधि यत्वनदः निवेदः सनः पर्षति दुर्गान् विश्वा नावे वसुन्तुरिता चिग्निः दुर्गामावाहयामि स्थापयामि पूजयामि ओम शिरडिवासाय विद्महे द्वारकामाय धीमहि तन्नः साईनाथः प्रचोदयात् सद्गुरु साईनाथमावाहयामि स्थापयामि पूजयामि नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् श्री रमा सहित सत्यनारायण स्वामी देवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि तदंगा इंद्राज अष्टदिक्पालक आवाहनं च करिष्ये ओम इंद्रं वो विश्वतस्परि इंद्रं वो विश्वतस्परि हवामहे जनेभ्यः अस्माकमस्तु केवलः प्राग्भागे इंद्रं दिक्पालकमावाहयामि स्थापयामि पूजयामि अग्निं दोतमणीमहे होतारं विश्ववेदसं अस्य यज्ञस्य सुकृतं आग्नेय दिग्भागे अग्निं दिक्पालकमावाहयामि स्थापयामि पूजयामि यमाहि सोमगुं सुप्त यमाहि होताभिः यमगुं हयज्ञोकित चक्निदो द्वारं कृतः दक्षिण दिग्भागे यमं दिक्पालकमावाहयामि स्थापयामि पूजयामि मुशनः परानिरुद्धृढः पदेशुदृष्टया सह निरुद्धदिग्भागे निरुद्धदिक्पालकमावाहयामि स्थापयामि पूजयामि एवं मे वरुणसृदेवमजातिपडया तम विश्वराजके पश्चिमदिग्भागे वरुणं दिक्पालकमावाहयामि स्थापयामि पूजयामि ओम तपवायुवस्पदे तुष्टज्यामादरद्भुता नवांस्याप्रणीमहे वायुदिग्भागे वायुं दिक्पालकमावाहयामि स्थापयामि पूजयामि सोमोधेनुकं सोमोर्बन्तवाशुकं सोमवीरङ्कर्मण्यं ददातु साधन्यं विदच्युकं सभेयं विदुश्रवणं यजदाच तस्मै उत्तरदिग्भागे कुबेरं दिक्पालकम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि तमीशानां जगतस्तसुजस्पतिं धियञ्जन्मो सेहोमहेमयं पूषानो यथा वेदसामसंकृतेरक्षता पाजनदप्तस्वस्तये ईशान्यदिग्भागे ईशानं दिक्पालकमावाहयामि स्थापयामि पूजयामि ऊर्ध्व भूषणबोधयेष्टं देवोरसिद्धा ऊर्ध्व वाजन्यविर्वागद्भिर्भुयामहे ऊर्ध्वपुरुषमावाहयामि स्थापयामि पूजयामि शोना पृथ्वीभुवानक्षरानिवेशने यच्छानसर्वसम्प्रधानाः पृथिवीम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि तदंगा सद्गुरु साईनाथ देवता प्रीत्यर्थम अष्टोत्तर शतकलश आवाहनं च करिष्ये ओम साईनाथाय नमः ओम लक्ष्मी नारायणाय नमः ओम कृष्णराम शिवमारुच्याय रूपाय नमः ओम शेषदायिने नमः ओम गोदावरी तट शिरडीवासिने नमः ओम भक्तहृदयालयाय नमः ओम सर्वमण्डलयाय नमः ओम भूतावासाय नमः ओम भूत भविष्यद्भाववर्तिताय नमः ओम कालातीताय नमः ओम कालाय नमः ओम कालकालाय नमः ओम कालदर्पदमनाय नमः ओम मृत्युंजयाय नमः ओम अमर्जाय नमः ओम मज्जाभयप्रदाय नमः ओम जीवाधाराय नमः ओम सर्वाधाराय नमः ओम भक्तावनसमर्थाय नमः ओम भक्तावनप्रतिज्ञाय नमः ओम अन्नवस्त्रदाय नमः ओम आरोग्यक्षेमदाय नमः ओम धर्माङ्गल्यप्रदाय नमः ओम बुद्धिसिद्धिदाय नमः ओम पुत्रमित्रकलत्रबन्धुदाय नमः ओम योगक्षेमवहाय नमः ओम आपद्बान्धवाय नमः ओम नाकबन्धवे नमः ओम भुक्तिमुक्तिस्वर्गापवर्गदाय नमः प्रियाय नमः ओम प्रीतिवर्धनाय नमः ओम अंतर्यामिने नमः ओम सच्चिदात्मने नमः ओम नित्यानंदाय नमः ओम परमसुखदाय नमः ओम परमेश्वराय नमः ओम परब्रह्मणे नमः ओम परमात्मने नमः ओम ज्ञानस्वरूपिणे नमः ओम जगद्पित्रे नमः ओम भक्तानां मातृदातृपितामहाय नमः ओम भक्ताभयप्रदाय नमः ओम भक्तपराधीनाय नमः ओम भक्तानुग्रहकारकाय नमः ओम शरणागतवत्सलाय नमः ओम भक्तिशक्तिप्रदाय नमः ओम ज्ञानवैराग्यदाय नमः ओम प्रेमप्रदाय नमः ओम संशय हृदय दौर्बल्य पापकर्म वासना शेखराय नमः ओम हृदयग्रन्थिभेदकाय नमः ओम कर्मध्वंसिने नमः ओम शुद्धसत्त्वस्थिताय नमः
ओम गुणातीत गुणात्मने नमः। ओम अनंत कल्याण गुणाय नमः। ओम अमित पराक्रमाय नमः। ओम जैने नमः। ओम दुर्धर्षाक्षोभ्याय नमः। ओम अपराजिताय नमः। ओम त्रिलोकेषु विघातगतये नमः। ओम सिद्धिरिताय नमः। ओम सर्वशक्तिमूर्तये नमः। ओम स्वरूप सुंदराय नमः। ओम सुलोचनाय नमः। ओम बहुरूप विश्वमूर्तये नमः। ओम अरूपाव्यक्ताय नमः। ओम अचिन्त्याय नमः। ओम सूक्ष्माय नमः। ओम सर्वान्तर्यामिने नमः। ओम मनोभागतीताय नमः। ओम प्रेममूर्तये नमः। ओम सुलभदुर्लभाय नमः। ओम असहाय सहायाय नमः। ओम अनाथनाथ दीनबान्धवे नमः। सर्वभारभृते नमः। ओम अकर्मानेककर्मसुकर्मिणे नमः। ओम पुण्यश्रवणकीर्तनाय नमः। ओम तीर्थाय नमः। ओम वासुदेवाय नमः। ओम सुधांगतये नमः। ओम सत्परायणाय नमः। ओम लोकनाथाय नमः। ओम पावनानकाय नमः। ओम अमृतांशवे नमः। ओम भास्करप्रभाय नमः। ओम ब्रह्मचर्य तपश्चर्यादि सुकृताय नमः। ओम सत्य धर्म परायणाय नमः। ओम सिद्धेश्वराय नमः। ओम सिद्धसंकल्पाय नमः। ओम योगेश्वराय नमः। ओम भगवते नमः। ओम भक्तवत्सलाय नमः। ओम सत्पुरुषाय नमः। ओम पुरुषोत्तमाय नमः। ओम सत्य तत्वबोधकाय नमः। ओम कामादिषड्वैरिविध्वंसिने नमः। ओम अभेदानंदानुभवप्रदाय नमः। ओम सर्वमतसम्मताय नमः। ओम श्रीदक्षिणामूर्तये नमः। ओम श्रीवेंकटेशरमणाय नमः। ओम अद्भुतानंदचर्याय नमः। ओम प्रसन्नार्तिहराय नमः। ओम संसार सर्वदुःख क्षेकराय नमः। ओम सर्वविद सर्वतोमुखाय नमः। ओम सर्वान्तर्बहिष्ठिताय नमः। ओम सर्वमङ्गलकराय नमः। ओम सर्वाभीष्टप्रदाय नमः। ओम समरस सन्मार्ग स्थापनाय नमः। ओम श्री सच्चिदानंद समर्थ सद्गुरु साईनाथाय नमः। ओम नमः शंभवे नमः जोभवे नमः सिंकराय नमः स्कराय नमः शिवाय च शिवतराय च। सद्गुरु साईनाथ राम परिवार श्री शिव परिवार देवता सहित आवाहित सकल देवताभ्यो नमः। स्थिरो भव वरदो भव सुखो भव सुप्रसन्नो भव स्थिरासनं कुरु ध्यायामि आवाहयामि नवरत्नखचितहेम सिंहासनं समर्पयामि। पादयोः पाद्यं हस्तयोः अर्घ्यं मुखे आचमनीयं समर्पयामि। उपचारिकस्नानम् अभोष्टाम्युपस्नानपूर्त्यैर्साधन महिरणाय चक्षले देवस्यवतमोरसः तस्य भाजे तेनः वसुदेर्वमातरः तस्मारङ्गमामुभो यस्य क्षयाय जन्मथा आपो जनयथाचनः। शुद्धोदकस्नानं समर्पयामि। नागवल्ली शुद्धोदकस्नानं समर्पयामि। स्नानान्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि। भद्रङ्करणे विष्णुयाम देवाः भद्रं पश्येमाब्धिभर्जचित्राः स्थिरैरङ्गैः स्तुष्टवागुंसस्तनोभिः वसेम देवैकं यदायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धस्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। शुद्धोदकस्नानं समर्पयामि। स्नानान्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि। वस्त्रार्थम् अक्षतान् समर्पयामि। यज्ञोपवीतार्थम् अक्षतान् समर्पयामि। गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपक्वये श्रियम् अष्टोत्तरशतकलश प्रधानकलश नवग्रहदेवता आवाहित परिवार देवता सहित आवाहित सकल देवता सद्गुरु साईनाथाय नमः। नानाविध परिमळ पत्र पुष्प अक्षतान् समर्पयामि। हरिद्रादि कुंकुम विलेपनं समर्पयामि। पुष्पैः पूजयामि। ओम भवाय देवाय ओम सर्वाय देवाय ओम ईशानाय देवाय ओम श्रुतये देवाय ओम रुद्राय देवाय ओम उग्राय देवाय ओम भीमाय देवाय ओम महतो देवाय नमः। नानाविध परिमळ पत्र पुष्प अक्षतान् समर्पयामि। धूपदीपान्तरं धातुमणीयं समर्पयामि। नैवेद्यं वोद्भवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। सज्जन भक्तेन प्रहिञ्चाम् अमृतमस्तु। ये फ्रूट्स भी ओके धियो यो नः प्रचोदयात्। सज्जन भक्तेन प्रहिञ्चामि अमृतमस्तु। मृतोऽवस्तरं स्वाहा। आवाहित सकल देवता सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः। मधुरफलान् निवेदयामि। ओम प्राणाय स्वाहा। ओम अपानाय स्वाहा। ओम ज्ञानाय स्वाहा। ओम उदानाय स्वाहा। ओम समानाय स्वाहा। मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि। अमृता विदानं शीतलाभोजनं समर्पयामि। अस्तु प्रक्षालयामि। पादौ प्रक्षालयामि। धान्यं समर्पयामि। ताम्बूलादि सर्वोपचार पूजां समर्पयामि। मङ्गलनीराजनम्। ओम हिरण्यपात्रं प्लीज स्टैंड अप। ओम हिरण्यपात्रं पूर्णन्तरादि मदव्योसानीति एकदा ब्रह्मणं भारति एकदैव यजमानायुस्तेजो दधाति। मंगलं साईनाथाय मंगलं शिरडिवासिने द्वारकामायि वासाय शिरडिवासाय मंगलं
सायिनाथाय मंगलम नीराजनं दर्शयामि नीराजनान्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि। श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। ओम मंत्र पुष्पम राजाधिराजाय प्रसज्ञ साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे तमे कामान् कामकामाय वक्यं कामेश्वरो वै श्रवणो ददात् कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ओम शिरडिवासाय विद्महे द्वारकामाय धीमहि तन्नः साईनाथ प्रचोदयात् आदित्याय च सोमाय मंगलाय बुधाय च गुरु शुक्र शनेभ्यश्च राहवे केतवे नमः। आवाहित सकल देवताभ्यो नमः। दिव्य सुवर्ण मंत्र पुष्पं समर्पयामि। Do 3 rounds प्रदक्षिणा everyone। यानि कानि च पापानि जन्मांतर कृतानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापशम्भवः त्राहि मां कृपया देव शरणागतवत्सल अन्यथा रिपीट आफ्टर मी अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्य भावेन रक्ष रक्ष साईनाथ प्रभो। साष्टांग नमस्कारान् समर्पयामि। नमस्कारादोपचार दीपोपचार शिष्टोपचार भक्तोपचार पूजां समर्पयामि। यस्य स्मृत्याजनमोपचार तप पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतां याति सज्जो वन्दे समच्युतं मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं साईनाथ प्रभो यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तुते। अनेन मया आचरित यथाशक्ति अष्टोत्तरशत कलश आवाहन अर्चना येन भगवान् सर्वात्मकः एतत् फलम् आवाहित सकल देवता सद्गुरु साईनाथ सुप्रीणातु तत्सब्रह्मार्पणमस्तु। श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। Our devotees we completed here Mandaparadhana Puja. Now we are going Havan. Please join with us. Anybody wants to perform sponsorship? Please ask for it this area. Now Ekavimsati Mahamrutyunjaya Havan.